हेलो जी, राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। अरे बज चुके हैं 12, 12 बज चुके, पूरे 12। और मेरा काम हो गया कंप्लीट, सारा कर आई मैं काम। आज तो बहुत सारा काम हो गया भाई, क्योंकि रात ने पता है आपने आंधी मींह कति बहुत तेज आंधी आई थी और बारिश आई थी, सारे का बुरा हाल हो रखा था। सारा तो ऊपर का संगवाया, सारा नीचे का साफ करया, क्योंकि घर में सारा रेत भर रहा था और अब पता नहीं के के उड़ रहा था आंधी में। इतनी तेज आंधी आई थी उस टाइम तो हमने आपने दिखा भी नहीं पाए, क्योंकि कमरे तै बाहर निकलना ही मुश्किल था। और जो सामान पड़ा था वो पड़ा ही था, वो तो शुक्र है मैंने जो अपने कपड़े सामने, कल कपड़े धोए थे ना सारे, ये रखे, ये कपड़े ये रे कुर्सी पर रख रखे हैं, ये रे, ये या कुर्सी पर मैंने धो कर ना सामने इस, मतलब जब छोटी छोटी बूंद सुबह फिर आई थी तो मैंने ये इस पर रख दिए थे कुर्सी पे, फिर नू की नू मैंने कुर्सी उठा कर ना अंदर रख दी थी। फिर इसके बाद तो जो आंधी तूफान जो भी कुछ आया ना, फिर उसके बाद तो हम बाहर निकले ही नहीं, इतना बुरा हाल हो गया था। यही मखा सारा काम निपटा कर रोटी भी नहीं खाई मैंने, क्योंकि आज अर्पित का दादा भी दवाई लेने जा रहा है, माँ दुकान पर बैठी है और अर्पित स्कूल में जा लिया था। अर्पित के जाने के बाद भी कुछ काम काबू सा आ जा है। और तो मैं नीचे का भी कति इतना साफ झाड़ू पोछा और बर्तन करके आई हूँ। इब रोटी बना के आई थी, रोटी भाई ना आलू के परोठे खाए थे, तो आलू के परोठे बना के आई थी। आलू के परोठा में भी बहुत टाइम लग गया है। पापा ने खाई नहीं है और मन्ने नहीं खाई है इब तक। पापा दवाई लेने जा रहा है, मैं पहले कपड़ा का प्रेस करके इन्हें अलमारी में रख के फिर रोटी खाऊंगी। और ये ना तो नहाऊंगी पहले, नहा के और फिर देखूंगी, फिर रोटी खाऊंगी। ये मैं लाग रही प्रेस करने, देखो यारी, हर प्रेस यारी। मैं पहले प्रेस के कपड़े निपटा लियो, क्योंकि कुर्सी पे पड़े ना, पड़े पड़े भी बहुत गंदे लग गए हैं। मैं कहीं ना रख दी कुछ, तो मैं थोड़े से जो पहले अर्पित की कमीज का मैं धो रखी थी, एक दिन और धोए थे मैंने परसों, तो वो मशीन पर रखे थे। मैं कहा मशीन भी खाली हो जाएगी, पहले सुबह सुबह उनका मार गई थी जब मैं ऊपर का झाड़ू निकालण आई थी, तो वह तो मैंने रख दी है अलमारी में। ये भी हैं और जो को देखे कितने पड़े हैं, ये पड़े हैं कुर्सी पे पड़े हैं ये सारे, और कुछ आगे प्रेस कर दिया और लाग रही हूँ इबी करण। इन पजामे पुजामे कहीं भी न कर कर रख दूँ, फिर मैं लूँगी थोड़ी देर में। तो गाइस, आज मैंने ना सारा दिन, एक बार सुबह कैमरा उठाया था, उसके बाद आज सारा दिन रेस्ट करा, सोई भी नहीं हो गई, न्यू मान लो कि मैं सोई हूँ, क्योंकि आज कपड़े का प्रेस करके ना फिर मैं फोन मो लगी थी भाई, ब्लॉग की एडिटिंग करी थी, ब्लॉग गेरा था, और फिर मेरा नेट नहीं चला भाई सारा दिन। आज पता नहीं क्या हो रहा था एयरटेल में, और कति फोन नहीं चल रहे थे यार। और अर्पित का पापा ना तो बताओ, आज फोन नहीं चल रहे थे, क्या करया, माँ का फोन ले रहा था, छोटा सा फोन है माँ का, और माँ के फोन पर तो तान बजाई आज सारा दिन, उस पर तो ही फोन करे हैं। और फिर मेरा भी छोड़ गया भाई, जब फोन चला ही नहीं ना, आखिर में फिर जब कति थक गए ना, फिर मखा तो फोन ना तो कुछ एडिट हो लिया ना कुछ पड़ रहा। फिर जब पापा का फोन लेकर आए, पापा के फोन में तो चलाया, जब चला हमारे फोन, अर्पित का भी और मेरा भी। और आज सुबह का अर्पित का पापा सामान लेकर, जब का सामान तो लिया था, उसके बाद घरा नहीं आ लिया इब तक। हर के टाइम हो रहा है, 8:30 हो गए। और अर्पित ने और मन्ने रोटी बना के खा ली भाई, मन्ने लाग रही थी भूख, क्योंकि जिस टाइम जब आलू के परोठे बनाए ना, तो मन्ने नू वाले मैं भूखे रहूँ हूँ, मन्ने नहीं पसंद इतना। जो कति गरम गरम कति नू तवे पर तार के देवे, तो मन्ने बढ़िया लागे है एक परोठा। और वह धरे ओड़ मन्ने नहीं अच्छा लगता, मन्ने नहीं बनाई। मैंने इनके बना बना के छकी थी, मैंने तो अपनी रोटी बनाई थी। फिर वो रोटी जब मैं खाई थी तो, और ये मन्ने लागी थी भूख, पहले बना कर अर्पित दी और फिर अपनी बना कर खाई। ये रोटी खा कर ना, ये मखा माड़ा कैमरा भी उठा लूँ, क्योंकि मैं फुर्सत सी मिली है, क्योंकि मैंने दाल बना दी थी और आटा लगा रखा है। पापा की बनानी है खिचड़ी, पापा रोटी नहीं खाता, पापा खिचड़ी खाओगा। पापा ने पहले बोल दी थी, मैं कहा फिर जब पापा आओगा ना गरम गरम, फिर जब मैं बना दूंगी, क्योंकि ठंडी होड़ फिर ना वो टाइट टाइट सी हो जाए, फिर वो बढ़िया लगती। तो ये मैं बनाऊंगी डोगिया की रोटी, और अर्पित के पापा की रोटी बना के धर दूंगी, माँ की बनाऊंगी। माँ बैठी है, माँ भी गर्मा गर्म खा लेगी, क्योंकि अब 9 बजे नाले हो रही, तो फिर लेट होगा है। फिर जाऊंगी मैं ऊपर। अर्पित पड़ा है माँ के कमरे में, फोन देखण लाग रहा है। उस जाली वाले कमरे में है। वो उसमें है, कूलर चला रहा है। उड़ै जाऊंगी तो आवाज़ ज़्यादा आवै, मैं बैठी हूँ बाहर। पर माच्छर इतने भूंडे खावैं, कति न्यू बुड़के भरैं, पाए ना तो कति खा जाए। मेरे तो पंजे पंजा पे इतने लड़ैं हैं। तो मखा ला इब रोटी बना लूँ। अरे भी, क्योंकि माँ की बनानी तो मैंने बस माँ की अर अर्पित के पापा की ए है। फिर भाई कुत्ते की भी रोटी बनाया करें हम, शाम ने भी और सुबह की भी। पापा सुबह गेरा करें भाई, भी बना कर रख दूँगी। और फिर दूध तो मैंने गर्म करना नहीं, क्योंकि सब ठंडा ही पीवैं हैं यार, तो सारे ठंडा पीवैं हैं दूध। मेरे तो लड़गे माच्छर घणे सारे, देखो उड़ते उड़ भी दिखाऊंगी। मेरा तो ये ना हाथा पकड़ आया पकड़, इतने भूंडे वो हो जाएंगे, दुखी हो जाऊंगी मैं तो। देखो उड़न लाग रहे हैं, घणे मोटे मोटे हैं। देख, एक तो ये बैठा खा के गेर देगा यो। और मैं तो बनाऊँ रोटी, फिर मैं ऊपर चली जाऊँगी, ऊपर माच्छर नहीं है, नीचे तो मैंने काट के खा जा खुद। चला दूँ मैं गैस, फिर तो मैं काम करके अरे तवा रख दिया मैंने, तो मैं बना ली रोटी। अर माँ तै भी बोल दी, खाओगी दियो तो गर्मा गर्म खा लेगी ना, मैं बना कर रख दूँगी। हेलो जी, राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। अरे बज चुके हैं शाम के, कितने बज रहे हैं? 5:30। 5:30 बज रहे हैं। अर इब एक कदम बारिश आ गई थी, बारिश का पानी देखो ये थम रहा। और कति मोटी मोटी बूंद आ गई थी, आंधी सी का भी हो गया था, फिर एक कदम रुक गई। ये फिर राम आवाज़ कर रहा है। अर अर्पित और मैं हम बाहर खटोला बिछा के बैठे अपने पेड़ा के बारणे। ये हमारे पेड़े हैं ग्रीन ग्रीन। और अर्पित ने देख लो, इसका फ़ोन ठीक करवा दिया हमने। इब अर्पित ले रहा है यो, पर इब इस कति परमानेंट इसका नहीं है, वो दे दिया हमने बस भाई। जुगर ना इसमें सिम घाली है ना कुछ, इसमें बस न्यू है यो नेट चलवा के अपना स्कूल का काम कर लेगा। हाँ, स्कूल का काम। और स्कूल का काम करना नहीं, वो ना तो ना देखण खातर मिल रहा है। शाम ना रोज स्कूल का काम करे इसमें तो। ओए, दोबारा तो फिर आ गई है बारिश। और वो ठंडा मौसम, 2 दिन हो गए, कितनी सही ठंडा मौसम कर रखा, इतनी गर्मी नहीं होंदी। ये मैं सब्जी चीरूँ हूँ, कुछ सब्जी बनाऊँगी, देखती हूँ क्या बनाती हूँ। 7:45 हो रहे हैं और पीछे इतनी तेज बारिश आ रही है और बाहर लाइट भी भाज रही है। जो बारिश है, हमारे देखो, और गेला ओले भी थे ही, फिर आज फिर तो फिर कितना लगा है। आज तो थोड़ी देर पहले भी थोड़ा और आया था, ये फिर तो कुछ तेज है, या पछवाड़ सी आने लग रही है बारिश की। सारे को रंग लाया था। बारिश के बाद अब मोटरसाइकिल भी बाहर खड़ी है। तो भाई, मतलब बारिश तो इतनी तेज आ रही है, अभी ठंडा ठंडा मौसम हो गया, पर म्हारे रसोई में आ गया टपका। कित आया है, जो रोजीना है ना, रोजीना उसके सारे का पानी आकर सारी स्लेब पर आकर हर इन बर्तन में गिरन लग रहा है। इनमें पानी पानी हो गया ऊपर का, ऊपर की सारी स्लेब पर तो पूरी पर पानी पानी हो गया, और साफ करनी पड़ेगी फिर काल। ये तो जो कुछ देखो ये पड़न लग रहा, ये पड़न लग रहा, ये पड़न लग रहा, ये ऊपर तो आवे उसमें तो, क्योंकि इतनी तेज बारिश होती है, पानी इकट्ठा हुआ छत पर, घणा पानी इकट्ठा हो जावे है। और ठंड होगी है बढ़िया वाली कति। और मैं रोटी पोऊंगी, रोटी पो के धरती। दोनों ही हमने खा ली है भाई, माँ ने भी, मन्ने भी और अर्पित ने भी। माँ बेटा तो वो पड़े हैं, मतलब लोट गए हैं कमरे में। मैं बाहर अपना काम करने लग रही हूँ कि मैं रोटी बनाऊंगी, क्योंकि रोटी बना कर रख दी ना, सोचू थी भाई फिर बनाऊंगी, फिर मखा वार हो जाएगी। और ऊपर का कमरा भी भाई खुला ही पड़ा है, कोई नहीं है। कभी न्यू भी जाके देखा भाई, उसमें बारिश भी बढ़ गई, क्योंकि जाली के पाड़ा में अगर चली जा गई पछवाड़, तो बाहर भीतर खुला है, जाली जाली का बंद है बस, दूसरा तो खुला ही पड़ा है। तो उन्हें भी संभालूंगी। रोटी पोई दी दोनों की, दो की पोई, पापा की और अर्पित के पापा की। तो रोटी पो दी के बारे में देखो, कली कुकर भरी है बारिश की, कति पाणी की। पूरी आगे आगे तक भरी है। पूरी गली में पाणी ही पाणी होगा। इतना पाणी भरया है, बस नहा ल्यो, जमुना बन रही। सोनीपत में। हाँ। और बाड़ भी, आड़े तो छोटे छोटे थे आज। मैंने बताऊँ, उड़े तो चल जाना, तो सकता है। हाँ। बैटरी लगा के ना। दीपक वोट मांगने लग गया, थोड़ा आंडा लग गया, मैं फिर बोले ही नहीं, मारा गया, बाहर हो जाएगी। दीपक देखे था आपने? हाँ, मैं तो गेला लग गया। फिर आप बोले नहीं? सही में, आज तो बहुत तेज बारिश आई है आज। उस दिन मतलब बारिश इतनी नहीं थी, ओले ज़्यादा थे, पर आज बारिश ज़्यादा थी, ओले कम थे। वो आए तो ओले हैं, पर इतने नहीं आए, छोटे छोटे थे। उस दिन तो बहुत ज़्यादा थे, आज तो थोड़े थे। वो मतलब मैं नीचे थी, ऊपर होंदे तो सही दिखा है, नीचे तो जो तसले का लागे थे, एक आधार कुछ लाइट बाज रही थी, गली में भी अंधेरा था। आपने देखा होगा, इतनी तेज बारिश आई। आज तो सही में कति ठंडा कर दिया, तो बाहर जाओ ना कति ठंड लागे है, ठंडी ठंडी हवा। और अर्पित का पापा भी सोनीपत आया है, इसने भी कति बता रहा भी सोनीपत में भी ओले आए, कति तेज बारिश थी। उड़े भी हर सारी का ठंडा ठंडा मौसम हो गया भाई। हर कमेंट करके बताइए भाई, आज बारिश किस किस जगह आई है। म्हारे तो भाई दूसरी बार आ ली, जबकि पहली बार जब बारिश आई थी, नू बोल रहे थे भाई सोनीपत में नहीं आई थी, पानीपत के एरिया में आई थी, नूंह के एरिया में नहीं आई थी, गन्नौर तो ही आई थी। और इबकी बार तो सोनीपत में भी पता लग गया है। और कमेंट करके भी बताइए भाई, बारिश किस किस जगह आई थी, किस किस जगह नहीं आई। आज तो मन्ने लगा सारी जगह आई होगी, क्योंकि आज तो ठंड इतनी हो रही, कति ठंडी ठंडी हवा लगा, मेरा पंखा भी नहीं चल रहा। और मैं पंखा, अर्पित आन दे तो एसी चलाओगा, उसका तो चाहे कितना है कुछ हो, उसके ना तो बेरा नी गर्मी घणी लागे है। ये वो करेगा स्कूल का काम, बैग लिया आया है अपना, यो रखा बैग। और मैं ना जिस दिन अपना कमरे की सारे की सफाई करूँ, उस दिन कदे बारिश, कदे आंधी, कुछ बुरा हाल हो जाए। और मैं थोड़ी बार फोन देखूंगी। हाँ, तो गाइस देखियो, बताइयो भाई किस किस के उड़े बारिश आए। तो भाई आज के लिए इतना ही, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें और वीडियो को पूरा देखें।